सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चंद्रायन 3 धरती के कक्षा से बाहरे निकल गेलक। बिहार में जाति आधारित गणना से रोक हटावल गेल। गणना कार्य आज से चालू। जीएसटी संग्रह जुलाई में 1.65 लाख करोड़ पार कर गेलक। संसद में मणिपुर मुद्दा पर गतिरोध जारी। पुणे में लोकमान्य तिलक राष्ट्रीय पुरस्कार के मंच पर लगल मोदी पवार के नारा। गुरुआ के नसेर गांव के रहे वाला रंजीत रंजन बनलन सहायक निदेशक सह जिला जनसंपर्क पदाधिकारी, उनकरा बधाई। महाराष्ट्र के ठाणे में पुल के स्लैब पर गिरल क्रेन, जेकरा में 19 मजदूर के हो गए मौत। गैंगस्टर सचिन बिश्नोई के अजरबैजान से भारत लावल गेल। सुप्रीम कोर्ट साफे कह देलक कि मणिपुर में कोई कानून व्यवस्था न है। वैशाली के लालगंज में एक्सिस बैंक से 1 करोड़ रुपया के हो गए लूट। डोलावेयर बीच पर अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन उघारे बघारे देखल गेलन। म्यांमार में सेना बढ़ौलक आपातकाल। चीनी राष्ट्रपति जिनपिंग कहलका कि युद्ध लेल तैयार रहे सेना। मालदीप में अलकायदा के कार्यकर्ता सभे पर लगावल गेल प्रतिबंध। अंटार्कटिका में तेजी से पिघल रहल है बर्फ। गया कॉलेज गया में खोलल जाए डिजिटल लाइब्रेरी। नाथगंज बसकटवा के बीचे रेल लाइन पर पहाड़ के चट्टान और माटी गिरल। 1.5 घंटा रेल परिचालन रहल बंद। गया एयरपोर्ट पर पहुंचलन हाजी सभे के अंतिम जत्था। राय बिंदेश्वरी घाट पर आयोजित कैल गेल महाफल्गु आरती। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के तीसरका वनडे में 200 रन से हरा के सीरीज पर जमौलक कब्जा। नीदरलैंड फीफा महिला विश्व कप में वियतनाम के 7-0 से हरौलक। देवधर ट्रॉफी में पूर्वी क्षेत्र पश्चिमी क्षेत्र के हरा दिलक। और एशियाई हॉकी चेन्नई में आज से चल चली। एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।